ये कुंभज अउ अगस्त, दू नाम लिखे हे, दूनों नाम एके मनखे के कथे। तो जब एके मनखे दू ठन नाम हे, तो दूनों नाम लिखे के जरूरत नहीं रहिसे। समारू मतलब समारू, बात खतम। लेकिन दू नाम लिखिस, कुंभज, अगस्त। काबर? तो गोसाई जी महाराज बताइस, कुंभज नाम जन्म के प्रमाण हे अउ अगस्त नाम ओकर जीवन के गुण हे। कइसे हरे? तो कुंभज के मतलब समझना, सब हल्का सा प्रैक्टिकल करके, जइसे कुंभज, कुंभ धन अज, कुंभ मतलब घड़ा, अज मतलब छोट, अज मतलब ओकर से पैदा होने वाला, जे घड़ा के भीतरी पैदा होए, ओकर नाम कुंभ। ये जन्म के प्रमाण हे। अगस्त नाम जाने बर ना, एक छोटे से उदाहरण से समझे लगही। जइसे जतका लइका बैठो, सब लइका मन से मैं निवेदन कर देंव, एक बात बताओ, सब झन मन मैगी खाथो? मैगी खाथो? अच्छा, अच्छा, अच्छा। कमे खाथो? प्लेट में खाथो? मस्त खाथो, ए मुंह में खाथो। हम मुंह में खाथन, पता नहीं किसी के प्लेट में खाथे। अच्छा, मैगी खाए बर पहली मैगी बनाए लगथे। बनाथन, बनाथन, कमे बनाथन? कढ़ाई में बनाथन, कढ़ाई में बनाए के बाद चम्मच में करके प्लेट में निकालथन। प्लेट में निकाले के बाद कांटा वाला चम्मच धरथन, कांटा वाला चम्मच धर के मैगी के अंदर खुसेरथन, दू तीन घाव लपेटथन, लपेटे के बाद मुंह में लेगथन। जब मुंह में जाथे त एक ठन घटना घटथे, मोरो सन, एकरो मन सन, तोरो मन सन घटत होही। जब मैगी खात रहे, त पता नहीं मैगी के अंदर से का रथे कि खात खात एक दू ठन मैगी ओरम जाथे। देखियो, खात खात एक दू ठन मैगी ओरम जाथे। अच्छा जी, ओरम जाथे तेला कइसे खाथो? तीर के खाथो, त डोर लगा के तीरथो। नहीं, हमर गांव के लइका मन एक नंबर तीरथे, ओरम जाही नहीं। सरसल तीरथे जी। कहे के मतलब ये, अगस्त कोन हे? अगस्त वो हे जो समुद्र के सामने खड़ा के समुद्र ला ललकार के कहिस, "ले समुद्र, तुझे अभिमान है अपनी लंबाई, चौड़ाई और इस गहराई पर, तो याद रखना, तोर समुद्र के सारा पानी ला एक पसर में धर लूं और एक पसर में धरे बस सब सब तीर के मोर पेट में न भर लूं, मोर नाम अगस्त नहीं।" जेन प्रकार ले एक लइका मैगी खींचथे, वइसने समुद्र के पानी सरसल ले अगस्त जी महाराज खींच दिस, ये अगस्त। जेकर टीका सुने जाथे, छोटा छोटा टीकाकार नोहे, प्रसंग के भाव में समझ। दोबारा चरण लिखते खेदार। आइए, भजन के संग जुड़े, फिर पुनः प्रसंग की यात्रा हो। बड़ी तन्मयता के संग राम कथा गान होते चले, बोल सियापति रामचंद्र की जय। बोल सियापति रामचंद्र की जय। धन धन रे मोर किसान, धन धन रे मोर किसान। मैं तो तोला जानेंव भैया, मैं तो तोला समझेंव संगी, तैं तो हस भैया के भगवान। मैं तो तोला जानेंव भैया, तैं तो हस भैया के भगवान। झुमर झुमर के, झुमर झुमर के नाच रे सखी, भाग हमर अब जागत हे। आज के सुंदर मेला म चंदा, सदा मगन के सुहावत हे। आज के सुंदर मेला म चंदा, सदा मगन के सुहावत हे। झुमर झुमर के, झुमर झुमर के नाच रे सखी, भाग हमर अब जागत हे। आज के सुंदर मेला म चंदा, सदा मगन के सुहावत हे। आज के सुंदर मेला म चंदा, सदा मगन के सुहावत हे। झुमर झुमर के। हमन छत्तीसगढ़िया मनखे, अन्न इही सिरजाए गा। गंवई म रहिके सुख दुख सहिके, जिंदगी इही पहाए गा। ला, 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 हो, हो, हो। हमन छत्तीसगढ़िया मनखे, अन्न इही सिरजाए गा। गंवई म रहिके सुख दुख सहिके, जिंदगी इही पहाए गा। आज तो हमरो करम हवे, छत्तीसगढ़ मा धरम हवे। आज तो हमरो करम हवे, छत्तीसगढ़ मा धरम हवे। ये भुइयां के बोली भाखा, हमला सुघर लागत हे। आज के सुंदर मेला म चंदा, सदा मगन के सुहावत हे। आज के सुंदर मेला म चंदा, सदा मगन के सुहावत हे। झुमर झुमर के। मंच सजाए सत संग के। मंच सजाए सत संग के। यद करत हवन सतसंग भजन संग के। माया यद करत हवन सतसंग भजन संग के। माया माई पहुना दया माया जोरे हो। बोलो सियावर रामचंद्र की जय, बोलो शंकर भगवान की जय हो। भगवान शंकर, माता सती दोनों पति पत्नी राम कथा सुने के यात्रा निकले। अद्भुत यात्रा हे। पति ह पत्नी धर के लेगत हे। अउ जब लेगिस ना, बड़ा अद्भुत घटना के दोनों जब जात हे, परिचय फरक हे। शंकर भगवान लेगने वाला, तेकर नाम ल जुच्छा लिख दिस, अउ जे जाने वाला हे, जेला असकट लगत हे, जेला जाए के मन नहीं हे, तेकर नाम ला बड़ बढ़ा चढ़ा के लिखिस। शंकर भगवान म का लिखे, बोले, शंभु गए, शंकर जात हे। अउ सती मैया बर लिखे तब, संग सती जग जननी भवानी। संग कोन जात हे? जगत के जननी आदि शक्ति माता भवानी। एक बार सोच के देखा, जब पत्नी बर अतका कन सम्मान लगिस कि जगत के देवी आदि शक्ति माता अम्बा भवानी कथा सुने बर जावत हे, त शंकर भगवान तो बड़े जन देवता हे ना भाई, ओकरो को लिखना रहिसे, आदि देव महादेव शंभुनाथ दीननाथ कथा सुने जात हे, लेकिन नहीं लिखे, झूठा कर दिस। कोनो मन गोसाई जी कथे महाराज, सब बात बढ़िया हे। शंकर भगवान के नाम जुच्छा लिखे, सती मैया के बड़ बढ़ा चढ़ा के ओकर मान सम्मान ला बढ़ा देस। काबर? तो गोसाई जी महाराज बताइस, बोले, मनुस्मृति की कथा कहती है, यत्र नार्यस्तु पूज्यन्ते रमन्ते तत्र देवता। जहाँ नारियों का सम्मान होता हो, वहीं देवता निवास करते हैं। अउ कही रहा है, देवता मन के युग में एक चीज तो रहिसे कि पति मन के नाम ले पहले पत्नी मन के नाम लेवय, अउ पत्नी मन के पद पहचान ले पति मन चलय। जैसे राम के नाम पहले सीता के नाम लेवय, सीताराम कहय, आज भी सीताराम कथा, कथा। मुड़ी ला डोलाव, पथरा हो, कथा। आज भी कृष्ण के नाम से राधा के नाम ले जाथे, राधा कृष्ण कहे जाथे। आज भी नारायण के नाम से लक्ष्मी के नाम ले जाथे, लक्ष्मी नारायण कहे जाथे। आज भी शंकर के नाम के पहले गौरी के नाम ले जाथे, गौरी शंकर कहे जाथे। मतलब एक चीज हे कि देवता मन के युग में पति मन के नाम ले पहले पत्नी मन के नाम लेवय, अउ ओकरे पद पहचान ले पति मन चलय। लेकिन अभी कलयुग में नहीं है। कैसे नहीं है? त अभी कलयुग में पति के पद से पत्नी मन चलथे। जैसे सबो झन शिकारी मन का नहीं हो, अंते तंते गांव के हो। हव का, जब तुम्हार गांव अंते तंते हे, दूसरा गांव के नहीं कह सका। अच्छा, तुम्हार गांव मास्टर हवे, हवे। मास्टर हा मास्टरी करथे त मास्टर। ओला लइका मन ला कैसे पढ़ाना मालूम हे, त मास्टर हे। कैसे टैकल करना हे वो जानथे, त मास्टर हे। लेकिन ओकर घर के श्रीमती पांचवी फेल रहा है, हमन का कथन? मास्टरनी। डॉक्टर ला सूजी देख नॉलेज हे, त डॉक्टर हे। ओला कदे बीमारी में का दवाई देना हे मालूम हे, त डॉक्टर हे। वो टेबलेट देके सिरप को जानथे, त डॉक्टर हे। लेकिन ओकर घर के श्रीमती एको कन नहीं पढ़े रहा है, इहाँ का कथन? डॉक्टरनी। अच्छा, वो सही के डॉक्टरनी हरे का? नहीं, ओला पैरासीटामोल के पी नहीं मालूम। दे दीदी डिस्प्रिन के बाद ओकर दिमाग खराब हो जाए, जानबे नहीं करे। पर कलयुग में पति मन ला पद मिलथे, पत्नी पहचान, अउ देवता मन के युग में पत्नी मन ला पद मिलथे, पति पहचान। अब अतका भगवान शंकर कोई दिक्कत नहीं है, निकल के अपन पत्नी के संग मानस के चौपाई के आनंद लेना प्यारे। इस कथा को अगर आपको समझना है, इस चौपाई को समझना पड़ेगा। ये कथा समाज आज में चौपाई है, ये मान के चलो कि अपना पूरा पूरा जतका कन बोलो तो पूरा एक एक बार क्लियर जाही। मानस के चौपाई लेकिन कि राम कथा मुनि बर जे बखानी, सुनि महेश परम सुख मानी। राम कथा मुनि बर जे बखानी, सुनि महेश परम सुख मानी। कुछ समझ इसमें का कहते हैं? इसने भोग भोग देखथों, मोर टेंशन असन लगथे कभू कभू। गऊ। राम कथा मुनि बर जे बखानी, सुनि महेश परम सुख मानी। समझ आई? नहीं आई सोई। आवाज आथे जब तुमन टीका करनी बन जा रहे थे, वो मैं बता रहा हूँ। एकर बर एक जवाब तुमन दे, तब समझ आई। जे कथा ला अतका जान के मैं तुहर मन का कहात हूँ, ये कथा में कथा सुने बर कैसे गए? के झन? दू झन। के झन? दू झन। कौन कौन? भगवान शंकर और माता सती, काला पार्वती। वैसने मन रामायण सुनत कबे? भगवान कसम मोला इसने में अच्छा ही लगे खाना। मन लोगरा झोंको खास को। गऊ तुम नाचो में नचवा देत हो अभी तुरंत। भगवान शंकर माता सती, लेकिन कथा सुनिस कोन? अबे चौपाई का कही, ये सुनि महेश परम सुख मानी। अब समझ आ गया? कथा किहिस कहने वाला, सुनिस कोन? त एक शब्द लिखे, सुनि महेश परम सुख मानी। कहूं कर सती मैया के नाम लिखिस अभी? नहीं। त जब कथा सुने बर दू झन गे हे, पति अउ पत्नी, टीकाकार कर कथा सुने बर बैठे हुए, त टीकाकार कथा कहे हे, त शंकर भगवान सुने गए, त माता सती गेट ले झांक झांक के देखिस होही। फिर टीकाकार टीका करे, दोनों झन पति पत्नी बैठे रहिस होही, त पति सुने हे, पत्नी नहीं सुने, त पत्नी काबर नहीं सुनिस, पत्नी घलो भी एक जगह बैठे, जगह भगवान शंकर घलो बैठे, त दोनों पति पत्नी एक जगह बैठे हे, शंकर भगवान सुनिस, माता सती नहीं सुनिस, त माता सती का ईयरफोन लगा गाना सुनत रहिस होही। बैठे हे, सुने बर नहीं हे, काबर नहीं सुनिस? जस्ट ऊपर में कर उत्तर लिखिस कि पूजे ऋषि अखिलेश्वर जानी। घटना बड़ा जोरदार कर दिया। घटना कैसे? टीकाकार है, इसने बैठे रहिस कथे, प्रैक्टिकल समझना। अब शंकर भगवान माता सती दोनों झन आवत रहिसे, आत आत गेट में खड़े हो गे, अउ जइसने गेट में खड़े होइस, त कथा कोई महाराज के नजर गिस कि सामने गेट में भगवान शंकर माता सती, जगत के सबसे बड़े देवी देवता मन वो दुआरी में आए हे। टीका करइया महोदय जब देखिस, अपन गद्दी उतर गे, अउ उतरिस ते उतरिस, शंकर भगवान बड़े जन देवता के ओकर पाँव परे चल दिस। एक बात बताओ, तुम्हर गांव में भागवत होय? होय। कभी अइसे होय का कि भागवत करने वाले महाराज ह गद्दी में बइठे हे अउ अचानक से कोनो विधायक या कलेक्टर गेट में आ खड़े हो जाय, त कथा कहइया महाराज अपन गद्दी उतर के ओकर पाँव परे जाथे? नइ जाय। तोर गरज हे महाराज करा, तो टपर टपर ते पर होशियारी ध्यान में नइ गा। इहाँ उल्टा हो गे, टीकाकार उतर गे, उतरिस ते उतरिस, शंकर भगवान बड़े जन देवता के ओकर पाँव परे चल दिस, अउ जब पाँव परे बर गिस, तेला पाँव परत देखिस कोन? कोन? माता सती। अउ जब माता सती पाँव परत देखिस ना, तो वो बेचारी के गलती नइ हे। वो बेचारी ये सोच के रामायण सुने बर गे हे कि मोर पति सरपंच हे अउ जेकर कर कथा सुने जात हन ते कलेक्टर हे। मतलब मोर पति कम जानथे, जेकर कर जात हन ते ज्यादा जानथे। लेकिन जब टीकाकार ला गद्दी से उतर के शंकर भगवान के पाँव परत देखिस, मन में भरम जाग गे। काय भरम? भरम ये कि जे कलेक्टर कहत रहेंव, ते सरपंच निकल गे, अउ जे सरपंच कहत ते कलेक्टर निकल गे। मतलब मोर घर वाला टीकाकार ले ज्यादा जानथे। त मैं ये कथों गा, जब सती मैया लगिस होही कि ओकर घर वाले अब्बड़ जानथे कहिके, त मोर हिसाब से माता सती ले एक ठन बूता करना रहिसे। बूता ये, अपन पति के हाथ ला धरना रहिसे, हाथ धर के कहना, "चल जी, ये टीकाकार के ठसा ठिकाना नइ परत हे, गद्दी उतर के तोर पाँव परत, मोर दिमाग खराब हे, कल थोथना देखे नइ भात हे, दिवस के लगा, नंदी ल बला, ते आगू में पाछू में बइठहूँ, घर जाबो, अउ घर जाए के बाद ते कथा के बर गद्दी में बइठबे, मैं चटई में बइठ के सुनहूँ, असकट लगही, फट ले बताबे, तोर बर गरम गरम पॉपकॉर्न फोड़ के लाहूँ।" कहना रहिसे अउ रेंगना रहिसे। बइठ गे अउ, त बइठे तेकर दू कारण। पहला कारण, पति प्रेम से लेगे हे, अपमान झन होके बइठ गे। अउ दूसरा कारण, असकट लगत हे, टाइम पास समझ के बइठ गे। ये कथा से दू तीन चीज सीखना। पहला, कभी भी आप कथा सुने बर जाओ, कभी भी, कहाँचो भी जाओ, कथा सुनत सुनत असकट लग जाय, सुने के मन नइ करे, होथे काकरो काकरो बोली सुहावे नइ करे, त एक काम करे करो, अपन अपन जगह उठ दे करो, उठ के घर में जाके सुत जाया करो, सगा आथे त बस वहाँ जाके बइठ जाया करो, लेकिन टाइम पास समझ के कभी कथा सुने बर मत बइठना। जानथो काबर? वो एकर सेती कि जगत के जननी आदि शक्ति माता अम्बा भवानी टाइम पास समझ के कथा सुने बर बइठिस, चल के भुंजा गे। हमन मनखे हन, कोन जन के नरवा में जाके बात मारबो थे। ठीक हे, पहला। दूसरा, विशेष माता मन से निवेदन, बहुत बढ़िया मंत्र हे दाई हो, एला बिल्कुल गठरी बांध के रखना। कभी भी आपके पति अगर आप ला धोखा से भी कहि दे, कभी भी अगर अचानक से अगर कहि दे, "चल वो आज फलाना गांव जोरदार कथा, बड़े जन महाराज आहे, एक नंबर कथा कथे, उन जन बइठ के सुनबो, एक नंबर कथे, महाराज अच्छा बोल के कथे, आप बइठ के आनंद लेबो, अउ जइसने महाराज उतरही भंडारा हे, खा पी वापस आबो।" अगर आपके पति अगर आप अइसने कहि दे, मैं निवेदन करत हंव मैया हो, दुनिया के सरी काम छोड़ देना, दुनिया के सरी बुता छोड़ देना, पर पति के साथ एक साथ कथा सुने के यात्रा जिंदगी मत छोड़ना। जे नारी अउ पुरुष, पति अउ पत्नी एक साथ एक जगह बइठ के कथा सुनथे, ओला हजार तीर्थ के यात्रा के पुण्य एक जगह मिलथे। बोल सियापति रामचंद्र की जय। तीसरा, पुरुष मन से निवेदन, जतका पुरुष मन बइठे, कभी भी आप ला चार धाम के यात्रा करे के शौक लगे अउ आप ना जा सको, कोई दिक्कत नहीं। चार धाम के यात्रा के पुण्य एक जगह पाए जा सकथे। कहाँ? जब गांव में काकरो आकस्मिक मृत्यु हो जाय अउ मरने वाला आदमी जब घर के चार आदमी कंधा उठा के घर से लेके शमशान घाट ले गए, एक निवेदन कर दो भैया, 500 रुपये रोजी जाए जाए, 3 घंटा समय निकाल के वो मरने वाला आदमी के पाछू पाछू रेंगत रेंगत शमशान घाट चल देना, तो चार धाम के यात्रा करे के जरूरत नहीं पड़े। अतका कन पुण्य हे हमर गांव में, लेकिन हमर गांव देवता एक बार दूसरा गांव देवता देखे जाथे, ये विडंबना हे। अउ गांव देवता के कमी हे। हर गांव में बड़का देवता पाबे, खार खार में देवता हे। एक खार में जाबे सतबहिनी, एक ठन तिलई छापर, छिंदराव, ठाकुर दिया, भैंसासुर, शीतला दाई, सहारा देव, गौरा चौक, तरिया पार के शंकर भगवान। हमर जीवन में ज्ञान तो हे, लेकिन अज्ञानता ओकर ले ज्यादा हे। देवता कमी हे। अच्छा, गरवा असन देवता तोर घर के मुहाटी में रहिसे, अउ कोठा में बांध के रखन, पहिली जमाना देखो, आज आदमी कर समय नहीं हे, गरवा पाले का औकात नहीं हे आदमी कर, ये नहीं। पहिली देख, गरवा हर घर में गरवा रहय, अउ हर जिकर जिकर गरवा ते मन देखना, जिस दिन देवारी होतिस, तो देवारी के समय का 3 दिन के देवारी जोरदार लगे, जोरदार देवारी। अउ देवारी, देवारी बोल के रहय, अब देवारी नहीं मान सके आदमी मन। काबर? अब के देवारी में खाली चाकूबाजी चलत हे, कोई पी खा के मारत हे, मारत हे, बस में चलत हे। पहिली देख, राउत नाचे, अउ राउत नाचे, पूरा गांव भर के मन नाचे, अउ गोवर्धन पूजा बर जाय, सब देखो, देखो, सब नवा नवा लुगरा पहन के, नवा नवा कपड़ा पहन के जगह पहुंचे, 1 घंटा तक के खाली गोवर्धन पूजा देखा। अब तो कब कोन आथे पता नहीं, कोन कोन थे पता नहीं, कि गरवा कोन थे, मनखे कोन थे, तो नहीं मालूम। उसने चीज, पहली देख, लक्ष्मी पूजा होय तेकर एक दिन पहली गरवा धोय जान, सियान बाबा आगू रेंगे, हमर लइका लइका पाछू जान, अतका कन पेरा धरन, तरिया में लेगन, नंगत के लगा लगा के नहान, अउ गरवा नहाय के बाद नहीं, वो गरवा ला ढीलन तरिया में, वो छेक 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 के पीठ में बैठ के नहान। सांझ के सकेल के गरवा निकालतेन, निकाले के बाद लक्ष्मी पूजा के दिन सांझ संझा संझा बहन दिया अगरबत्ती पूरा जला डरेन, घर भर में पूजा कर डरेन, घर भर के पूजा करके घर भर के सकला के कोठा कुरिया में घुसरन, जुन्ना नरियर बंधाय रहे छेवा के नरियर ला निकाल के नवा वाले बांधन, अउ नवा बांधे के बाद गरवा पूजा करके चुआ चंदन लगा के मस्त पूजा आरती कर कुरा के घर से, कोठा कुरिया से निकलतेन, अउ निकले के बाद प्रसाद बांटन। ओकर बाद बिहान दिन गोवर्धन पूजा, गोवर्धन पूजा के दिन बोले, पहाती पहाती 9-10 बजे खिचड़ी बने चालू हो जा रहा है, अउ 12 बजे असन कोठा कुरिया के मुहाटी म अतका कन गोबर रख के सिलियारी फूल ला खोंच के चौक ला पूर के दिया अगरबत्ती जला के कलश ला जला के गरवा ला कोठा से गोवर्धन खुंदावत निकालन। घर के मुहाटी में बरदखिया खटिया, अउ बरदखिया खटिया के ऊपर सफेद वाले धोती अउ सफेद धोती के ऊपर में कोमड़ा कोचरई खिचड़ी खपला रहे। कोमड़ा कोचरई के खिचड़ी खपले के बाद एक डहर गरवा मन खाए, एक डहर हमन घर भर के खावन। अउ जब खातेन नहीं, तो ओला अमृत कहाय वो भोजन ला, प्रसाद कहाय। अउ जब खात खात धोखा म अगर कोनो कुकुर ह लहलहात आ जातिस ना, त घर के सियान ठेंगा धर के मार के खेदार दे, लरहा कुकुर के थोड़ी खाबो के। त गरवा के जूठा ला हमन खा डरन, ओला प्रसाद कहाय। जमाना रहिसे, उस जमाने में कुत्ते को लवारिस और गाय को लक्ष्मी कहा जाता था। आज का जमाना बदल गया प्यारे, कि जिस कुत्ते को लवारिस कहते थे, आज वो कुत्ता घर के सोफे पर बैठकर टीवी देख रहा है। जिस कुत्ते को लवारिस कहते थे, आज वो कुत्ता घर के सोफे पर बैठकर टीवी देख रहा है। और जिस गाय को रोज लक्ष्मी कह के पूजा करते थे, आज वो लवारिस बनकर गली गली में घूम रहा है। उसका ना कोई देखने वाला, ना कोई पूछने वाला। दूध के चाय पीना सब ला पसंद है, लेकिन गरवा पालना कोई पसंद नहीं है। पनीर साग खाना सब ला अच्छा लगता है, लेकिन गरवा पालना कोई पसंद नहीं है। बफे सिस्टम में जाए के बाद दू ठन रसगुल्ला खाए के बाद भी चार ठन झिल्ली जोरे का औकात, लेकिन गरवा पाले का औकात नहीं है। तो हमर रामायण सुना था, नहीं लगत हे अपन आप में। जे दिन ले गरवा दुर्गति चालू होइस नहीं, वही दिन ले मनखे मन के विनाश चालू हो गे। कोरोना सन झपाइस, पटपट ले सब मर गे अउ अच्छा के मन बांच गे। तुमन किस्मत वाला हो, ये सब चर्चा ले हो जात हे। वो तो गरवा के इज्जत सम्मान गांव में बहुत अच्छा है, शहर में ओतको नहीं पास। शहर के आदमी मन तो देख के ना ते गरवा चरा देबे ना, गांव गंवार आदमी कुछ नहीं, अनपढ़ आदमी कुछ नहीं कर सके, गरवा चराथे कथे। मैं कहता हूँ अच्छा है, गांव में इतना गंवार आदमी अनपढ़, गरवा चराथे अच्छा है, कम से कम शहर वाले मन टाइप के नहीं है। शहर के पढ़े लिखे मन बिहनिया बिहनिया कुकुर चराथे, नहीं चराय। हमन बिहनिया बिहनिया गरवा चराथन, ओमन कुकुर चराथे। अउ अच्छा बात ये, हमर गरवा अगर धोखा में घर के मुहाटी में गोबर कर दी, कोई दिक्कत नहीं। एक बाल्टी पानी में भर ले रुको, खरहरा में खरहर खरहर कर दे, अउ घर पवित्र हो गे। कोन जानो कोन कुकुर ह मुहाटी में। है जी, कोई कोई सुनना पसंद नहीं करे अउ समझे नहीं। काबर? हम बोल बोल के गला बैठ गे, हम कोई समझा नहीं सकता। काबर कोई सुनना पसंद नहीं करे? जानते हो एकर सेती, वो एकर सेती के 84 लाख योनि में सबसे ज्यादा जलनखोर अगर कोई हे, त मनखे। कैसे? हाँ, ठीक है। हाँ, ठीक। बोले कि ये 84 लाख में सबसे ज्यादा जलनखोर अगर कोई हे, त मनखे। कैसे? रामायण वाले मन बर, रामायण वाले मन जलथे। एकर पोंगा बर जलथे, दूसरा पोंगा वाले मन जलथे। अड़ोसी पड़ोसी बर, पड़ोसी पड़ोसी बर, सास बहू बर, देरानी जेठानी बर, अमीर गरीब बर, छोटे बड़े बर, सब एक दूसरे से जलथे। अतका कन बैठे हो, चाहे सिंगारी में रामायण सुने बर, एक आध झन कोई हे कि ईमानदारी से हाथ उठा के बता सकथे, मैं काकरो बर नहीं जलों कहिके? मैं हाथ उठा के देखना चाहता हूँ। सबो झन जलथो। सब झन जलनखोर टाइप के हो। एक नंबर हो फिर तो। तहूँ जलथस? ऐसे नहीं लगता। तहूँ जलथस? मत जले कर दाई। 10-15 साल बाद खुदे जले पुरतन हो जाबे। सब एक दूसरा से जलथे, अउ जे लगथे, मैं नहीं जलौं, ओकर मन से निवेदन करत हौं, जे मन जले नहीं, ते मन कुंकुआ मारथे। जले नहीं, ते मन कुंकुआ मारथे। ये 84 लाख में सबसे कपटी, सबसे बेकार अउ सबसे घटिया कोई हे, त मनखे। कैसे? ट्रैक्टर लेथे दूसरा, हार्वेस्टर लेथे दूसरा, टेंशन हो गे पड़ोसी। इहो हे, ट्रैक्टर लेथे हो, हार्वेस्टर लेथे हो, टेंशन हो गे पड़ोसी। त मैं ये कहूँ गा, वो हार्वेस्टर लेथे हो, चार ठन लेथे ना, कोई दिक्कत नहीं, तुम्हर गांव मड़ई होथे, मड़ई होथे। एक काम करो, पड़ोसी के चार ठन हार्वेस्टर लिही ना, तुमन अपन गांव मड़ई में जाना, अउ मड़ई में जाके मड़ई में घूम घूम के चार पांच ठन पोकलेन ले लेना, प्लास्टिक वाले। ले लेना, कुछ नहीं होय। ओकर चार हार्वेस्टर, तो ओकर चार पोकलेन, अउ जइसने ओकर हार्वेस्टर दूसरा घर के खेत में धान लुए जाही ना, तुमन अपन पोकलेन ला निकालना, अउ निकाले के बाद ओकर खेत के ना तब गड्ढा खन देना, सरा रा रा, इरी री री। नार गवास न बजेगी। इतना कमती हे हमर, हमर में अच्छा गरवा मन हे। अउ जानथव मनखे कतका घटिया हे? सूरा ले ज्यादा बेकार हे, सूरा ले। काकर ले? सूरा ले। सूरा जानत हो? के ठन जानत हो? कइसे बड़ कन जान लेथे? तुमन घर हवे? मस्त हे फेर तुम्हार सूरा मन। अब्बड़ किस्मत वाला हे कथो। सूरा जानथव सूरा? के ठन जानथव? तुमन दुए प्रकार के जानत हो, एक ठा गांव वाले, एक ठा जंगल वाले। जंगल के बरहा कथे, गांव के मरहा। दू ठन जानथव, मैं तुमन ला चार ठन बतात हंव, गिनो। पहला सूरा कुकरी, पहला सूरा कुकरी, कइसे टुकना में ढकाए कुकरी पाती 4 बजे ढील दे अउ ढीले के बाद गली खोर में छोड़ दे, वो कुकरी गली में रेंग रेंग के ठुनक ठुनक के गली कचरा साफ कर देथे। दूसरा सूरा मछरी, तरिया के पानी गंदा हे, गंदगी साफ करना मछरी ढील दे, मछरी पूरा तरिया गंदगी साफ कर देथे। तीसरा सूरा स्वयं सूरा, एला गांव के नरवा, ढोड़गा, तरिया, परिया सब में ढील दे, सब साफ। चौथा सूरा सबले खतरनाक। का? काला बरहा, मनखे। चौथा सूरा सबले खतरनाक, मनखे। कइसे? पहला सूरा कुकरी जे गली साफ करथे, दूसरा सूरा मछरी जे तरिया साफ करथे, तीसरा सूरा सूरा जे परिया साफ करथे, अउ चौथा सूरा मनखे, ये तीनों झन ला साफ करथे। समझथव? चौथा सूरा मनखे, ये तीनों झन ला साफ करथे, जे दुनिया गंदगी साफ करथे, तेला हमन साफ करथन। वाह रे सूरा हो, एक नंबर हे नहीं हम, एक नंबर। जानथव मनखे मन का लिखे, बड़े भाग मानुष तन पावा, त काला पावा, आनी बानी के खावा, सांझ के तन हल्का हल्का लगावा, चलत हे झुम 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 झुम। अब देवता खोजत हे उसने, उसने नहीं मिले बतात हंव। राम कहिथे कोन ला? बोले, निर्मल मन जन सो मोहि पावा। बोले, निर्मल मन जन सो मोहि पावा। मन साफ हो, ईश्वर आपको अपने आप मिलेंगे प्यारे। और ईश्वर मिलते कैसे हैं, समझेंगे इस प्रसंग के भाव में। आगे और यात्रा होती चलेगी। भगवान शंकर को जो सुख का अनुभव हो रहा है, ये सुख का अनुभव होता कहाँ है और कैसे सुख होते हैं, समझो एक प्रसंग के चलते। बोल सियापति रामचंद्र की जय। बोल सियावर रामचंद्र की जय। अरे सुन ले संगिया, राम गंगा। बनही तोर बिगड़े काम। बस चले रे राम नाम। बोल सियावर रामचंद्र की जय। बोल उमापति महादेव की जय। बोल भगवान रामचंद्र की जय। भगवान शंकर माता सती का, अच्छा, ये धनी भैया 50 रुपये दी। सवाल करे हे कि माता सबरी ओकर बाप के का नाम हे। मैं निवेदन करता हूँ, आप एक बात समझ लो, सबरी के नाम सबरी नहीं है, सबरी एक जाति है। सबरी के नाम श्रवणा है, ओकर बाप के नाम श्रवण भील हे। 50 रुपये दे हस, मैं ज्यादा दिए तो अच्छा, ज्यादा बताऊं कह रहे हो, 50 के पुरतन बताओ दादा, बोले ठीक है। बोल सियापति रामचंद्र की। भगवान शंकर माता सती कथा के आनंद अद्भुत है। और सुनिस कैसे? मैं सुने महेश परम सुख मानी। सुने के बाद परम सुख के अनुभव। अब परम सुख के अनुभव होथे कहाँ? केवल और केवल सत्संग में। अब का कर सकता है? जेकर जेकर ध्यान मोर कोती हे, जेमन मोर बात सुनत हो, समझत हो, मोर डर देखत हो। एक बात बताओ, जतका देर के बैठे हो, ततका देर के घर के टेंशन होवत हे का? नहीं होता, तुम सुख पात हो। और टेंशन लेना तेकर ले उठो, गली में जाके देख ले, और दिमाग में सारा टेंशन, ये गोलू पापा खाए, नहीं खाए, नहीं खाए, खवा खा। ये टेंशन है। तो टेंशन क्यों करना है? सत्संग करो प्यारे। अरे सत्संग मिलता क्या है? बोले मानस का सुंदरकांड का चौथा दोहा कहता है कि तात स्वर्ग अपवर्ग सुख, धरी तुला एक अंग, तुल न ताही सकल मिली, जो सुख लभ सत्संग। सत्संग से बढ़कर सुख है दुनिया में कहीं नहीं है। और ऐसे सुख का अनुभव भगवान शंकर करने लगे। सुनी महेश परम सुख मानी, और पथ प्रसंग की कथा का यात्रा चालू हुआ कि तेहि अवसर अंजन मन धारा, हरि रघुवंश लीन्ह अवतारा। पिता वचन तजि राज उदासी, दंडक वन विचरा अविनाशी। तेहि अवसर अंजन मही भारा। एक शब्द लिखे चौपाई में, मही शब्द। मही मतलब समझते हो? मही, मही। काला कथे? मोला डाउट हे, तुमन खाए वाले सोचत हो। का मन खाए वाले के पहले देखते, तेकर सेती कहा था। मही मतलब वो खाए वाले मही नहीं, मही मतलब धरती। तेहि अवसर भंजन मही भारा, जे धरती के भार ला हरे बर आए हो। कौन? हरि रघुवंश लीन्ह अवतारा, रघुकुल के वंश में भगवान हरि के अवतरण। अब रघुकुल के वंश का हे? तो कोनो ओकर पुरखा के बात नहीं बताए होही। एकर पुरखा जोरदार, रघुकुल के वंश में इतना कन पुरखा, एक से बढ़ के एक पुरखा। और सब पुरखा मन में कौन कौन? ब्रह्म से लेके मरीचि, मरीचि से नहुष, नहुष से इक्ष्वाकु, इक्ष्वाकु से विवस्वान, विवस्वान से विवस्वतु, विवस्वतु से सगर, सगर से दिलीप, दिलीप से रघु, रघु से भगीरथ, भगीरथ से हरिश्चंद्र, हरिश्चंद्र से नभाग, नभाग के बेटा अज, अज के बेटा दशरथ, दशरथ के बेटा राम और राम के बेटा लव कुश। अतका कन के नाम में दू नाम जोरदार। एक उतार भाई गाड़ी वाले। सब नहर में पाट के। अतका कन के पुरखा हे, जेमा दू नाम जोरदार, एक के नाम भागीरथ, एक के नाम दशरथ। भागीरथ वो राजा हे, जब राजा सगर के 7000 लइका मन ल तारे बर भगवान शंकर के जटा से गंगा ल धरती में उतार दिस, और राजा दशरथ वो राजा हे, जो जगत के नियंता राम, जगत के चलाने वाला विष्णु, जेकर शेष से